बाबा। हाँ? एक चुटकुलो सुणाओ का। चुटकुलो? हाँ। तो होंबळ। हाँ। एक गाम रे में बे भाई हता। अरे। बे भाई हता जको बे भाइयों रे आपस में वणीजे नी। वणीजे नी जको बे भाइयों रे का झगड़ो कीधोड़ो। हाँ, जको एक नैनकोड़ो भाई हतो। अरे। वो गियो केटी हिमाड़ा में जको वाड़ीन आयो हणिया। हाँ। हणिया वाड़ीन थपी देन आयो घरे। घरे आयो ने बीजोड़े दन है जको मोटोड़े भाई जोतरी लाली। ने मोटोड़ो भाई धके बैठो लाली रे, लाली ऊंट गाड़ियो हाके। अरे। ने नैनकियो भाई है जको लारे बैठो। हाँ। लाली माथे। हाँ। हमें मोटोड़ो तो पूछे नी नैनकोड़ा ने कि थे हणिया कटे वाड़ी है। हाँ, ने नैनकियो के नी कि मैं फलोणी जगह हणिया वाड़ी है। अरे। आपस में बे भाई बोले नी। आखो दाड़ो फरिया, आखो दाड़ो फरिया, पूरा हिमाड़ा रे में फरिया। अरे। आपस में बे भाई बोले नी, जको वे तो नी तो वो वणने पूछियो। हाँ। ने नी नैनकोड़े मोटोड़ा ने कियो। अरे। आखो दाड़ो फरे न होज रो घरे आया। घरे आया होज रो ने माँ पूछियो। का रे बेटा, ओ काले हणिया वाड़वा गियो तो, थे आज लाली लेन गिया था, तो हणिया कटे? हाँ। तो कि माँ अणे केटी हणिया कटे वाड़ी है, मैं अणे पूछियो नी। अणे मने बताया नी। तो कि थारे बे भाइयों रे आपस में झगड़ो कीधोड़ो है कि जरे थाने नी ठा पड़ियो, तो बे भाई के हम्पत में रहणो तू। ने काओ कहने रे बे भाई बोलता वी, तो आखो दाड़ो आज भूखी नी मरत ने तरे नी मरत। नैनकोड़ा नी लड़ी, ने मोटोड़ा नी लड़ी। जको भाई यूं है कि बे भाई वो की तो हम्पत राखणो, ने भाई भाई कदी नी लड़ीजणो। हाँ, एक गाम रे में वळे बे भाई। बे भाई जको वण बे भाइयों रे तो घणो वणीजी, पण बेरो बेरो रे नी वणीजी। बेरो बेरो रे नी वणीजी जको नैनकोड़ो भाई है जको में काळ पड़ियो। काळ पड़ियो जको नैनकोड़ो भाई जाए में देसावर कमावा। अरे। कमावा जाए जको मन में होसियो कि मारा मोटोड़ा भाई ने मळे ने तो पछे जाऊं। हमें मोटोड़ो भाई बारे गियोड़ो तो कटी। बारे गियोड़ो तो जको भाभी हती घरे, आयो घरे, घरे आवे ने पूछी भाभी को कि मारा भाईयो कटे? तो के थारा भाईयो तो आज गियोड़ा बारे। तो के बारने गियोड़ा के? हाँ। तो के मारे भाईया ते मारे मळणो तो, पण हमें कोई कोनी, मूं पाछो के देसावर ती घरे आवां, मैं पूरो परिवार, जणा भाईया ती परा मळां। बीजो के मारे मन में थोड़ो खरखरो रही, भाईया ने मळे ने गियो वे तो सही रेत मारे। तो के थारे भाईयो तो आज गियोड़ा देसा बारे कटी काम माथे न, थारे भाईयो तो घरे है नी। थाने देवरी जी सा करे नी पावती। बीजो काम है कि मारे सुलई हवड़ी लेन परी गी। जरे मैं थाने सा पावूं तो कीकर पावूं? जको थे हमें वदो परा। हमें अतरो कियो ने मने नानकिया भाई रे ओंजो लागो। ओंजो लागो नानकिया भाई ने, जको में नानकियो भाई बोलो बोलो वटा रवाने वु। रवाने वु जको भाई, काओ के पूरो परिवार नानकिया भाई रो जको पूरो परिवार जाता था। जतरे तो मोटोड़ो भाई होमे धकियो। हाँ। मोटोड़ो भाई होमे धकियो ने पूछियो, अरे भैया थे आज हंजो? तो के मैं भैया जो रिया देसावर। के देसावर जो? के हाँ। हाँ। हमें बे भाई बात घाले मळिया। हाँ। मळिया नानके भाई रे आंखों में पाणी परो आई। हाँ। पाणी आई जरे मोटोड़े भाई पूछी, थारे आंखों में पाणी क्यों आयु? मने कह तू। तो के मारे आंखों में पाणी तो यूं ही आई, मूं बारे जाऊं रियो देसावर, जरे मारे आंखों में पाणी आयु। तो के ना, मने ठा है थारी भाभी थने कोई कियो वी। वणनो के स्वभाव थोड़ो आकरो है, थने कोई कियो वी। तो के मने भाभी यूं परो कियो कि मूं थाने सा तो करेन पी पावत, बीजो के मारे सुलो है जो हवड़ी लेन परी गी। अरे। जरे मने ओजो लागू। तो के कोई कोनी, थे एटीज बेजो, मूं आवूं पासो। हमें वण बी नानकोड़ा भाई रा पूरा परिवार ने जो वडला रे हेटे बेड़ाया। वडला हेटे बेड़ा तलाव री पाली माथे। आन वो सीधो ताटकीड़ा आयो घरे। घरे आवतो इन आंगणा रे हमें वसे जो माथा रे हाथ दीन बैठो। माथा रे हाथ दीन बैठो जरे वणी लुगाई पूछियो, आओ थे माथा रे हाथ दीन क्यों बैठा हवणो रा? आज कौन बात हुई? तो के थू मारो नाम ही नी लेणो आज के। थू मारो के आज दिमाग खराब है। के क्यों? एड़ो काम हुई? हाँ। ना के थने के जेड़ी बात नी। तो के थे मने नी को जेड़े मार तो के को में हाथ नी लागी। मने को थे। तो के थने मैं कहूँ बात कहूँ, मूं थारे गियो तो पीरे। पीरे गियो तो, जको थारे पीरियो रे लागो लाइणो। लाइणो लागो जको हैंग बळे खाकरो वियो। वणा तो मैं पैरवा नी कोई नी रियो। खाली के जीव ले ले नाटा वटा दी घर में ती बारे। जको के ओपे कटी, ओपे के मैं भाई साण मटे भेळा बूढ़े भी तो ओपे के वणा री सीमटी ओंतरी पी करावो की, तो ओप ने मनक हकरा की। तो के ओपे सीमटी ओंतरी तो पी करावत, बीज को ओपरे घरे घी तो है कोन कली। तो के थे क्यों होस करो के घी तो मारे के मसकाई उड़ी पड़ी दूण की। हाँ, 4 किलो घी पड़ियो मारे, थे होस नी करनो। तो के 4 किला घी पड़ी है? हाँ। तो के हीरो रोंद परो। आ मैं ढूकी जको थारे रोंदियो हीरो। हीरो रोंदतो ही हमें काव के ने के थोड़ा के गऊं बदे कनाए। गऊं बदिया काव के रे गवां लाली भरी हेंटी गवां री। अरे। लाली भरी हेंटी ने 500 रुपया दे रा के थारे भाई ने हाथ में परा दूं। तो के ओ लो 500 रुपया दीधा भाई ने, कियो मारे भाई ने हाथ में पा दीजो, पण बेर कियो। हाँ। ने 500 रुपया ढगी ओले ओले गवां रे में परा घालिया के मारे भाई गऊं उतारी नी सा, जको परा देखी जो पा लई। हमें इयो करे वणे परा देखिया, हमें वो हीरा रो भरियो बीड़ मो, बीड़ मो भरतो ही ने हमें सड़ियो माथे लाली रे। अरे। हमें गवां रो भरियोड़ो ठेलो ने दे तबड़क, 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 तबड़क दे वणा भाई रे पाड़े, नैनके भाई रे पाड़े। हमें तलाव री पाली माथे आयो। तलाव री पाली माथे आयो ने भाई ने हेलो कीधो के अठे सोया में आवो रा, पूरो परिवार आवे ने के आराम थी जीमो परा। हाँ, ने के बाटी बीजी खाई ने आ लाली दूं थोनी, जको के थे परा जाजो लाली माथे। हाँ, ने गऊं है, जको थे फेरावी ने खाजो। हाँ, ने 500 रुपया भरे थारी भाभी घालिया वटे ठेला रे में, अने गवां रे में, वही पा लीजो। ने ए भरे मूं दूं थोने 500 रुपया थारे भाड़ा वाला, जको थोर तो घणा ही वही। हमें इयो करे वणे नैनके भाई ने वटाऊं विदे करे। हमें पासो आयु। पासो आयु जको पासो आवे ने पासो आंगणा रे में करमा में हाथ दीन बैठो। पासो लुगाई पूछी के हाव काला थे करमे हाथ दीन क्यों बैठा? के थू मारो नाम नी लेणो, मारो तो आज अंगोई दाड़ो खराब ही। तो के वो काऊं? के मैं के जेड़ी बात ही नी के। पण वो काऊं मने को तो खरा, थे नी को जतरे मारे के कोमे हाथ नी लागी। तो के काली मूं लेन जातो तो गवां री भरियोड़ी लाली, चूरमा रो बीड़ मुई में, आन थे 500 रुपया घालिया था भाई में, न मालड़ा पालड़ा 500 रुपया में परा घालिया लाली रे माथे। आ ई हवली जगह मारी झड़प जगह ठेला हमेती बळदी लेती गी। आए के हों, अरे के थारी बेर लेणी मोड़ी शादी में दीखो। के थे थारा नैनकिया भाई ने देन आइयो भाई, मने ठा है थारो। तो के थू मुगती घणी है, जरे मारा नैनकिया भाई ने देन आइयो। भाइयों भाइयों रे आपस में वणीजणो सोईजे घणो, एड़ो भाइयों भाइयों रो प्रेम वेणो सोईजे। भाई भाई कदी आपस में नी लड़ीजणो, क्योंकि आपरो जिगरी यार एक है, वो भाई से। कटी भी भीड़ पड़े नी, जरा भाई काम आवे, बीजा काम नी आवे। तो मारो चुटकुलो अच्छो लागो वे, लाइक, कमेंट, शेयर करजो और मारे चैनल ने सब्सक्राइब करजो और मारी भूल चूक गलती हुई वे तो माफ करजो। धन्यवाद सा।